अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे मोहब्बतुनि जा बनावलेट, सरव ऐं हथ रेखाउनि खां ख़ाली। लेखक महमूद मुग़ल। छपाईंदड़ काछो पब्लिकेशन, कराची, सिंध। छापो पहिरियों जनवरी 2015 ईस्वी। किस्त चौथी। मूं तुंहिंजे लाइ हिकु शइ आंदी आहे। मूं कुल्हे ते आंदल बैग तो साम्हूं फिटो कयो। छा आहे हिन में? हीउ एॾो वॾो आहे, कहिड़ो माल अथसि? तो बैग खे हथनि सां फफोलियो हो। खोले ॾिस, मूं मुरकियो हो। तो बैग खोली त अचरज में पइजी वई आहे। अला रज़ा, ही सभु कुझु? जी जनाब, ही लिस्ट अथव, चेक करे वठो, सभु शयूं पूरियूं आहिनि। रज़ा, ही सभु ही छा आहे? तूं ख़ामोश थी वई हुईं। उन बैग में अगठ विझणीअ खां वठी सुई सॻे ताईं हो, हर कलर जा बटण ऐं हर रंग जो धाॻो। तूं हॉस्टल में रहंदीअ न, त उन्हनि शयुनि जी ज़रूरत पवंदई। ऐं उन महिल अली हसन अंदरि घिड़ी आयो हो। वाह, हिन मूं ड्रिघेरियो हो। ही बैग आहे या उमिरि अयार जी ज़ंबील? ओ, हिन में त हर शइ आहे। नेल कटर, जोराब, रुमाल, पर्स, टिशूज़, पाउडर, सुर्खियुनि जा शेड्स, कंपैक्ट्स। अॼु त असांजो शींहुं वॾो मैदान वारे आयो आहे। इन टाक ॾिनो हो, मूं कुझु न कुझु हो। तूं बि ख़ामोश वेठी हुई। ओ, आई थिंक यू बोथ नीड प्राइवेसी। हिन कुल्हा हयां ऐं ॿाहिरि निकिरी वियो। तो मूं ॾे निहारियो हो। हीउ सभु छा आहे? ज़रूरत जो सामान। ऐं हा, तुंहिंजो बूट ऐं सैंडल्स ऐं कपिड़ा मूं न आंदा, उहे तो पंहिंजी पसंदि जा वठिजांइ, ठीकु आहे न? ऐं उते वञी पंहिंजो बैंक अकाउंट खोलाए नंबर मोकिले ॾिजांइ, मां महीनेवार पैसा मोकिलींदुमि पियो। मां नथो चाहियां मूंखां सवाइ को तो ते ख़र्चु करे। तो हेसी ताईं ठिक ॿधी पए ॾिठो, मस मस कुछीअ। उहो मां पाण न चाहींदी आहियां त तोखां सवाइ को मूं ते ख़र्चु करे। सच, मूंखे पैसा खपंदा आहिनि न, त मां सोचींदी आहियां तूं वेझो हुजी तोखां वठां। पर ही सभु, मूं तुंहिंजी ॻाल्हि कटी हुई। हिननि जी ॻाल्हि न कर। उहो ॿुधाए, उते लाइ 500 रुपया महीनो सही रहंदो? हा, त वधीक कुझु न कुझु हो। ऐं मूं हिकदमि उतां उथणु मुनासिबु सम्झो। उन महिल तुंहिंजे अखियुनि में मूं लाइ अलाए छा हो। शायदि एॾो प्यारु मूं ॾिसणु न पिए चाहियो। ऐं उन्हनि ई ॾींहंनि में ओचितो मुंहिंजी मुलाक़ात तुंहिंजे माउ सां थी वई। अली हसन जे तारीफ़ुनि मूंखे ख़ूब चाढ़ियो। हुन मूंखे पसंदीदा नज़रुनि सां ॾिठो ऐं मुंहिंजी त ॼण क़िस्मत ई खुली वई। तोखे चयो हुअमि न, हीउ ॿिवाटो रस्तो न आहे। ॾिस न, कीअं तुंहिंजी मादर मलका खे असांजी पर्सनैलिटीअ डाउन करे वई। तो उन महिल सोफ़े जा कुशन पे काढ़िया, सुई रोके तो मूं ॾे निहारियो। माण्हू अलाए छो ख़ुशफ़हमियुनि में मुब्तला हूंदा आहिनि, ऐं माण्हू अलाए छो मुब्तला करे पाण खिसकी वेंदा आहिनि। मूं मोट में तोखे ॾिसी खिली ॾिनो हो। केॾो न अजीब आहे तुंहिंजो मुंहिंजो साथ बि। मुंहिंजी ढेर सारी ख़ूबसूरत महबूबा। वरी उहो लफ़्ज़ चई। तूं चिड़ी वई हुईं। छो? कहिड़ी ख़राबी आहे हिन में? ना ही छा बिलव्ड? मूंखे ख़ूब मज़ो पिए आयो। तो मुंहुं सुॼाए ॿिए तरफ़ कयो हो ऐं उन महिल अली ऐं नाजिया अंदरि आया हुआ। मूं तो ॾे ॾिसी शरारत सां चयो हो, यार अली, ही माण्हू अलाए छो चेड़ाक थी पिया आहिनि। अलीअ तो ॾे टेॾी अख सां ॾिठो हो ऐं उन महिल तो भुणकियो हो। ही माण्हू बि अजीब अजीब ॻाल्हियूं कंदा आहिनि अली। कंहिं ॾींहुं मुंझल हूंदा त ॿ ॾींहं मानी न खाईंदा, पोइ अची साम्हूं वेहंदा ऐं फरमाईंदा, बसि तोखे ॾिठुमि न, हाणे हींअर ई थो वञी मानी खावां। उहो न सम्झंदा त बुख काटे पंहिंजो ई नुक़सानु कयमि, ॿिए खे छा। ऐं मूंखे यादि आयो, मां जॾहिं कंहिं ॾचे में फासी अमां ऐं घर वारनि जूं झिड़कियूं सही 2 ॾींहं ख़ामोशीअ सां ख़ामोश फिरियो हुउमि। उन महिल तुंहिंजो फ़ोन बि ख़राबु हो ऐं पोइ 2 ॾींहंनि खां पोइ तोखे ॾिठुमि त तो पुछो ॾिसण साण ई मानी खाधी अथई? तोखे ॾिठो अथमि न त हाणे खाईंदुमि। तोखे उहा ॻाल्हि यादि हुई। मूंखे ॾाढो अजीब लॻो ऐं उन महिल ई अलीअ जान छॾाई।
अलाए छो माण्हू हिक ॿिए जा चरिया थी ॿियनि जा मग़ज़ खाईंदा आहिनि। उन महिल हिन जो फ़ोन अची वियो हो। हू वियो त मूं टे ॾींहं अख सां तोड़े ॾिसी कंधु फेरे छॾियो। कुझु लम्हा ख़ामोशी हुई, पोइ तो ई ॻाल्हायो। नाराज़ आहीं? न त मूं का ग़लति ॻाल्हि कई? का बि त न। पोइ ईअं मूं छो सुञायो अथई? तो वारे चयल ॻाल्हि ते गौर पे कयूं त एॾो मामूली अहसासु रखे थी। तोखे कहिड़ी ख़बर? मूंखे तुंहिंजे ज़रे ज़रे जी ख़बर हूंदी आहे। तो मूं ॾे थकियो हो ऐं मां तोखां बिल्कुलु बेख़बर हूंदो आहे न, हा न? मूं ईअं त कोन चयो। तोखे ख़बर आहे मां हर लम्हे ते तो लाइ सोचींदो आहियां। सुठा ॾींहं हुजनि, ईद राति हुजे, तुंहिंजी सालगिरह हुजे या मुंहिंजो जनम ॾींहुं, मां हर लम्हे में तोखे सारींदो आहियां। मां जॾहिं अकेली हूंदी आहियां न त तूं गॾु अची वेहंदो आहीं। मूंसां पंहिंजे बारे में ढेर सारियूं ॻाल्हियूं कंदो आहीं। बसि मां कुझु न पुछंदी आहियां, सिर्फ़ु ॿुधंदी आहियां। तूं ॾाढी सुठी आहीं। बसि बसि, नो जज़्बातियत। तो भुणकियो ऐं मां उथी आयो हुउमि। ऐं उन राति जंहिंजे सुबुह ते तोखे वञिणो हो, मूं तोखे ऊंदहि में विहारे तोखे तकियो हो। उन महिल तुंहिंजो सिर्फ़ु पाछो मूं साम्हूं हो, त कुझु बि न थे ॻाल्हायो। बसि मुंहिंजे हथ में हथु ॾेई ख़ामोश वेठी हुई। कुझु ॻाल्हाए न? मूं मस मस पुछियो। छा ॻाल्हायां? तुंहिंजो लहजो कुझु भरियल हो। तूं ते पंहिंजो ख़्यालु रखजांइ, ज़रो बि परेशान न थिजांइ, ठीकु आहे न? तो हाकार में कंधु लोॾियो हो ऐं मूं अलाए कीअं तोखे ॿाहुनि में जकड़े छॾियो। तुंहिंजा वार मुंहिंजे कुल्हनि ते पकड़ियल हुआ, तो पाण बिल्कुलु न छॾायो। मूं तुंहिंजे चहिरे खे हथनि में आणे तुंहिंजा ॻल छुया, उहे आला हुआ। रोई पई? न त। मूंखे फ़ोन कजांइ, हा, उदास ज़रो बि न थिजांइ। तूं ते परेशान हूंदीअ न त मां बि हिते सही न हूंदुमि। उहा ई ॻाल्हि मां तोखे चवां, तूं बिल्कुलु ठीकु हुजांइ। मतां परेशान थिए त उते मां बि सुखी न हूंदमि। तूं मां ईअं ई वेठा हुआसीं, ख़ामोश हुयूं, ऊंदाहियूं हुयूं ऐं हिक ॿिए जे छुहाव जो अहसासु। जॾहिं ढेर सारी ख़ूबसूरत मौसम हूंदी न त मां तोखे ढेर सारो यादि कंदुमि। हूअं विसारे छॾींदे छा? उन मौसम जो त असरु ई ॿियो हूंदो न। हूअं पाण उहो लफ़्ज़ केॾो न इस्तेमालु कंदा आहियूं। कहिड़ो? ढेर सारो। मूं हाकार करे खीसे मां 2 सोना छला कढिया हुआ। तोखे पाराईंदे चयो हुउमि, मुंहिंजो साथ हुजई या कंहिंजो, ही कॾहिं लहनि न। ऐं तो हाकार कई हुई। ऐं उन राति जो अलाए केतिरी देरि तूं मां ईअं ई वेठा हुआसीं। ऐं पोइ जेॾी महिल तूं उथी हली वईं त मूं तोखे वेंदे वेंदे सॼो हो, ज़ाना न वञ। तो कुझु न कुझु हो, बसि पुठी ॾेई बीठी हुईं। मां तुंहिंजे पुठ खे तकींदो रहियुमि। अलाए कीअं तो मुड़ी ॾिठो ऐं डोड़ी मूं ॾे हली आईं। मूंखे भाकुर में भरे तो मुंहिंजूं अखियूं चुमियूं ऐं डोड़ंदी हली वईं। उहो हिकु लम्हे जो अहसासु हो, अलाए छा हो। बसि मूंखे यादि आहे मां उते वेठुमि ऐं अखियूं रोई न सघियूं। मां उते वेठुमि ऐं अखियूं रोई न सघियूं हुयूं। शायदि तो उन्हनि जा ॻोढ़ा बंदि करण लाइ उन्हनि खे चुमियो हो। ऐं पोइ गुज़रंदड़ लम्हनि में तुंहिंजी अम्मा मूं लाइ हा कई हुई। बसि मुंहिंजी डिग्री वठण जी देरि हुई। तूं हर हफ़्ते मूंखे फ़ोन कंदी हुईं। मां हर जुमे ते तोखे लम्हे खनि ॾिसण लाइ चइनि कलाकनि जो सफ़रु कंदो हुउमि। तूं मां ॻाल्हाए न सघंदा हुआसीं, बसि हिक ॿिए खे ॾिसंदा हुआसीं परे खां। उन्हनि ॾींहंनि में तुंहिंजी अम्मा खे शायदि मुंहिंजे घर वारनि पारां मुंहिंजी कंहिं अॻे स्कैंडल जी ख़बर पई हुई। मूंखे त उन शइ जी ख़बर ई न हुई। मां त ईअं ई हुउमि, अणॼाण। हुनजो अंदाज़ बदिलियो त कोन, पर अंदरि जी कंहिंखे कहिड़ी ख़बर आहे। ऐं उन्हनि ॾींहंनि में हिकु ॾींहुं अली हसन जे घर में घिड़ंदे मूं तोखे ॾिठो, तो गुलनि खे पाणी पिए ॾिनो। मूंखे ॾिसी पाणी बंदि करे छॾी। परियां तुंहिंजी अम्मा बीठी हुई। मां खेसि सलाम कंदो सिधो अंदरि हलियो हुयुमि ऐं अंदरि अली हसन सां 3 कलाकनि रहण खां पोइ बि तुंहिंजो दर्शन नसीबु न थियो। मां उदास उदास मोटी आयुमि, अलाए छा सबबु हो। ऐं उन ॾींहुं फ़ोन ते तो मूंखे थधे आवाज़ में चयो, मां चाहियां थी तूं मूंखे छॾे वञ। चरी आहीं छा? मां वाइड़ो थी वियो हुउमि। ज़ाना, तोखे ख़बर आहे तूं चई छा पई? हा। उहो नामुमकिन आहे। मूं गीत ॾिनी।
तो कुझु बि न कुझु हो, फ़ोन रखी छॾी हुई। ऐं पोइ अली हसन जे घर में मूंखे परचाईंदे अली साणो थी पियो। तो तरस आहे। मां हुन सां ॻाल्हायां थो, चरियो न थी, हूअ मज़ाक कंदी हूंदी। अहिड़ी मज़ाक? तूं ॿुधाए अली, इहा मज़ाक हूंदी आहे? हिनखे हिते घुराए अली, मां हुन सां ॻाल्हाइण थो घुरां। चङो, मां कोशिशि कयां थो। हू वियो त मूं दरीअ पुठियां ॾिठो। हू तोसां कुझु ॻाल्हाए रहियो हो ऐं लम्हनि जी जाखोड़ खां पोइ मोटियो त अकेलो। उहो नथी अचे यार, चए थी उहो सही आहे, जेको कुझु मूं हिनखे चयो आहे। हीउ सभु छा आहे अली? ही हिकदम जा फ़ैसिला छा उहे आहिनि मोहबतूं? मां छा चवां यार, मूं त हुनखे अहिड़ो सम्झियो ई न हो। उहा अहिड़ी छोकिरी कान हुई, अलाए कहिड़ी वेदन आहे हिन सां। उहा आई त मां थो ॼाणणु घुरां, उहा मूंसां साफ़ साफ़ छो नथी ॻाल्हाए? छा चवां यार, मां त पाण मुंझी वियो आहे। मां उतां उथी हलियो आयो हुउमि। सुकून किथे कोन हो, मोहबतूं मिलनि न, जे मिलनि त छा लाइ कंहिंखां खसिजनि न, सो बि बग़ैर कंहिं वजह जे। ऐं अलाए छो उन शाम जो मूं 81 जूं 2 गोरियूं वरितियूं। सोचियमि निंड अचे त कुझु दिमाग़ ठरे। पोइ अलाए कहिड़ी हालत हुई, निंड बि न आई ऐं ज़हन बि परेशान रहियो। मूं अलाए छो अलीअ जे घर जो रुख रखियो। हू मूंखे उन हालत में ॾिसी वाइड़ो थी वियो। ही छा हालत कई अथई ॾे? छा कयो अथमि? मां सॼो ॾकियुमि पे। तूं अचु मथे अचु वेह, या हीअं कर, तूं मथे हली सुम्ह त मां अचां थो। ऐं मां जीअं ई मथे चढ़ियमि त उते तूं मौजूदु हुईं। मूं तुंहिंजो रस्तो रोकियो जो तो मूंखे ॾिसण साण ई हेठि लहण जी कई हुई। तूं ख़ामोश बीठी रहीअं, काफ़ी बदिलजी वई हुईं। मूं हथ वधाए तुंहिंजे वारनि खे छुहणु चाहियो, तो मथो परे करे छॾियो। मां सॼो ॾकियुमि पे। तोॾे ॾिसंदे चयमि, काबिल आहीं न त? तूं कुझु लम्हा ख़ामोश हुईं। नशो कयो अथई छा? छा? मूंखे ॻाल्हि सम्झ में न आई। तबियत सही न अथई छा? मूं कुझु न वराणियो, बसि तोखे ॾिसंदो ई रहियो हुउमि। मुंहिंजो हिकिड़ो कमु कर, मूं तोॾे निहारींदे चयो। चओ। मूंखे पेशानीअ ते हिकु किस कर। मां दर खे टेक ॾिनी हुई। सुठो नथो लॻे, तो इनकार कयो। तूं मूंखां थी इनकार करीं? हा। तो मूंखे परे करे पाण ॾाका लथा हुआ ऐं मथे अली हसन मूंखे रोंदो ॾिसी ख़ूब दड़ियो हो। बिल्कुलु स्टूपिड आहे यार, तूं बि हिन लाइ रोई पियो? मां हुन सां थो ॻाल्हायां, रोण मां छा वरंदो? हू हेठि वियो त काफ़ी देरि करे छॾियईं। मूंखे कंहिं पल आराम न हो। अलाए कीअं ॾाका लही हेठि आयुमि। हेठि सभु ॿार सुतल हुआ। अंदरि हिकु कमरे में तूं ऐं अली हसन हिक ई पलंग ते लेटियल हो। हू तोखे का ॻाल्हि सम्झाए रहियो हो। मां अंदरि हलियो आयुमि। दर वटि अची मूं तोॾे निहारियो। अली हसन परियां मुंहुं करे थोरो पर भरो लेटी टाइम्स जा वर्क उथलाइण लॻो। मूं तोॾे जूह पाए ॾिठो। हीउ सभु छा आहे? तुंहिंजे मुंहं ते फिकी मुर्क तरी आई। तूं मथे हली सुम्ह, तुंहिंजी तबियत सही न आहे। उनखे तूं छॾ, पंहिंजी ॻाल्हि कर। मूंखे रीज़न ॿुधाए पंहिंजी उन एटीट्यूड जो। उहो ई त नथी ॿुधाए सघां। छो? तूं हिन महिल ठीकु न आहीं न। मूं न ॼातो हो तूं ईअं थी वेंदीअ। मूंखे छा थियो आहे? पोइ सबबु छो नथी ॿुधाए? तूं हींअर मथे हलियो वञ। हिन महिल तुंहिंजो हिते अचणु सही न आहे। अली जो वेठो आहे। हू मुंहिंजो मासात आहे। तूं आहीं छा? ओ, इहा हक़ीक़त हुई। मां तुंहिंजो छा हुउमि? अलाए छो मूं उन महिल तोखे चयो, ठीकु आहे मां हलां थो, बसि मूंखे हिकु किस कर। ऐं उन महिल तो मुंहिंजे मुंहं में ॾिसंदे चयो हो, फस्ट एंड लास्ट। ऐं मां तड़पी उथियो हुउमि। छो थी चवीं इहो? बसि उहो मुंहिंजो फ़ैसिलो आहे। मूंखे उन फ़ैसिले जो सबबु ॿुधाए। चऊं हीअं कर, हींअर तूं मथे हल, मां सुबुह जो तोखे 11 धारे अची ॻाल्हि ॿुधाईंदुमि। बसि तूं ॻाल्हि टार न। पक तो मुंहिंजो हथु झले उन जी पुठि चुमी हुई। मां कमरे मां निकिरी त आयुमि, पर सॼी दुनिया ॼण फिरे पई ऐं ॾाका चढ़ंदे अलाए कीअं मां किरी पियुमि। आवाज़ ते अली डोड़ंदो आयो। मूंखे बजाए उनजे जो हू खणी हू अलाए छो मोटी वियो।
मां पाण सिरकंदो ॾाका चढ़ी मथे अची पलंग ते किरियमि ऐं कुझु मिंटनि खां पोइ आवाज़ु ॿुधमि तूं ऐं अली कंहिं ॻाल्हि ते ॾाकण में अटकी पिया हो। थोरी देरि खां पोइ अली मथे अची मूंखे धरियो हो। पागल आहे तूं, कुझु देरि त उते पियो हुजी हा त हू ॾिसे त हा पंहिंजो कारनामो। मूंखे अलाए छा पिए सम्झ में आयो। उन महिल ई अलाए कीअं ॿुधंदो थिए वियुमि, कुझु ॿुध में ई न। उन महिल ई अलाए कीअं ॿुधंदो थिए वियुमि, कुझु ॿुध में ई न। ऐं ॿियो ॾींहुं केॾो न रोशन हो। सुबुह साण ई मुंहिंजी अखि खुली वई हुई, कंहिं पल करार न हो ऐं पोइ तूं वक़्त खां पहिरीं मथे चढ़ी आई हुई। मां पलंग ते अलाए कीअं लेटियल हुअमि, तो परियां वारी कुर्सी अची वसाई हुई। मां कुझु ख़फ़ीफ़ थी वियो हुअमि। पलंग खां सुरकियो हुअमि त तूं उते अची वेहंदीअ, पर तूं न वेठीअ। कीअं आई तूं? मूं ई ॻाल्हायो। तूं वरी बि ख़ामोश हुईअं। राति वारी हरकत ते कावड़ियल आहीं। आई एम सॉरी, मां थोरो टेंस हुअमि न, उन करे नशो करे विधो हुअमि, आईंदा न कंदुमि। तो वरी बि कुझु न कुझु हो। अलाए केतिरी देरि ख़ामोश रही हुई, अलाए केतिरी देरि ख़ामोशी रही हुई। उन विच में तो न खे पे खोटियो। पोइ मस ॻाल्हायो हुई। अमां मूंसां डायरेक्ट ॻाल्हायो आहे। हुनखे तूं पसंदि न आहीं, तुंहिंजी टाक, तुंहिंजो उथणु विहणु, हूअ त हूअं बि मोहबतनि जे शादीअ जे बरख़िलाफ़ आहे। ऐं तूं पंहिंजे माउ जे करे मूंखे ॾुख थी ॾीं, हा न? मूं तो ते को ज़ोर त न रखियो हो न शादीअ जो। हूअं बि त गॾु हूंदा हुआसीं, न जुदाइनि जे अहसासनि समेत। विछड़णो त कॾहिं न कॾहिं हो न। पोइ हाणे छा थी वियो? सोचियमि न ॻाल्हाईंदमि त फाटी मरंदुसि। उन महिल उहो कुझु अहसासु त हो न त मतां अमां मञी वञिजे। हाणे त उहो बि न रहियो। मां पंहिंजी माउ खे मोकिलणो थो घुरां, तूं मूंखे हिकु चांस त ॾे न। कहिड़ो फ़ाइदो? उहा ईंदी, हितां इनकार थी वेंदो। तूं एॾी बदिलियल छो आहीं? मां पंहिंजी माउ खे तोखां वधीक थी सुञाणां। बसि तूं मूंखे छॾे वञ। तूं सैडिस्ट आहीं छा? अलाए, ॾिस जाना, मुंहिंजी सप्लीमेंट्री मथां आहे, मूंखे अहिड़ो रवैयो न ॾेखार। ॾिस, मां हिते सिर्फ़ु तुंहिंजे आस में आहियां। तूं छा आहीं उहो मूंखां पुछ न। मां हज़ारे अज़ाबनि में हुजां, तुंहिंजो हिकु दर्शन हुनजो इलाजु आहे। मूंखे बुख़ारु हूंदो आहे, तूं हथु रखंदी आहीं, खन में लही वेंदो आहे। तूं अखियूं चुमंदी हुईअं त सॼा थक लही वेंदा हुआ, ऐं राति तो मूंखे चुमण खां इनकार कयो। पाण खे कंहिं ॿिए जी अमानत थी सम्झी छा? ऐं उन महिल ई अलाए कीअं तो मूं ॾे गौर सां निहारींदे चयो हो, तूं मूंसां कूड़ छो ॻाल्हाईंदो आहीं? कहिड़ो कूड़ ॻाल्हायमि? उहो हिकिड़ो हुजे त चवां न। राति तो नशो किथे कयो? अजायो एक्ट पे कयई न। करी हा त ईअं सुबुह जो जल्दी अखि खुलई आहे। ऐं हा, तो ॾाकण तां किरीअं बि त कोन, त पोइ अजायो छो अली हसन मूं वटि ढोढ़ंदो आयो हो? ॿुधाए न तूं ई, उहो कूड़ न हो। अमां खे तुंहिंजे माउ वातां तुंहिंजे अॻे स्कैंडल्स जी ख़बर पई हुई। छा तुंहिंजी माउ बि कूड़ ॻाल्हाईंदी? उन महिल मूंखे लॻो उहा तूं नथी ॻाल्हाईं, उहो तुंहिंजे अंदर जो औरतपणु हो। मूं मोट में कुझु न कुझु। तूं छा बि चवंदो हुएं, मां एतबार कंदी हुअमि, कोन कयमि, पर मूं तोसां किथे बि कूड़ न ॻाल्हायो। तूं उहे सभु शयूं साबित करे सघंदीअं। मां रोअण हार को थी वियुमि। ऐं उते अलाए कीअं तो चयो, चङो, पोइ साबित कंदमि। तूं ई ॿुधाए, जे मुंहिंजे नाराज़ थियण ते ई नशो थो करीं त अॻिते छा कंदे? मूंखे कुझु बि न पिए सुझो। तोड़े ॾिसंदे चयमि, मूंखे छॾ न। तूं छॾींदीअं त सुकून जो हर को अहसासु गुम थी वेंदो। मां तोखे आरज़ी अहसास हेठि नथी रखणु घुरां। अॻु बि त हूंदा हुआसीं। उहो अॻु हो, ही हाल आहे। ॾिस, मुंहिंजा एग्ज़ाम्स मथां आहिनि, ईअं न करे। ॾिस ज़ाना, मां तोखां तुंहिंजूं मोहबतूं पिना थो। मूंखां सवाइ ॿियूं बि त छोकिरियूं आहिनि, पर उहे तूं नाहीं। उहो ई त मां चाहियां थी त तूं मूंखे एतिरो न चाहे। उहो तूं अॼु थी चवीं? हा, तो शायदि फ़ैसिलो करे छॾियो। कुझु बि चवणु अजायो हो। मूं तोखे आख़िरी भेरो ॾिठो ऐं निकिरी आयुमि। दुनिया छा हुई, मूंखे को अहसासु न हो।
घर अची मां सख़्तु बुखार में मुब्तला थी वियुमि। अली हसन मूं लाइ छा न कयो। ऐं पोइ महीने ॿिनि खां पोइ तव्हां असांजे घर आया, ख़बर पई हुई तुंहिंजी अमां हाणे राज़ी थी आहे। उन ॾींहुं तो मुंहिंजे कमरे में वेही मुंहिंजो इंतज़ारु कयो, पर उते त मां होम ई कोन। रज़ा हसनैन त कॾो को मरी वियो। मूं त तोॾे अखि खणी ॾिठो बि कोन। ऐं पोइ कुझु ॾींहंनि खां पोइ उहो मुल्क ई छॾियुमि, हेॾे हलियो आयुमि ॾूरांहें देश, तुंहिंजे शहर खां बि परे, त हवाउनि खां बि परे। त ज़ाना अली ख़ान, तूं बि त औरत ई निकितीअ न, केॾी न ख़सीस, तोखे कहिड़ी ख़बर। रज़ा पंहिंजे पाण खे ॾुखियो रखी बि तोखे 500 रुपया पूरा करे मोकिलींदो हूंदो। हुन पाण खे ॾुखियो रखी बि तुंहिंजे खाइण जो बंदोबस्तु कयो हूंदो। केतिरा केतिरा ॾींहं लंघी वेंदा हुआ हुनखे 1 वॻे में, ऐं हू जेको तुंहिंजी हिकु झलक ॾिसण लाइ 4-4 कलाक बसनि में धिका खाईंदो हो, जेको बिल्कुलु उजरे कपिड़े जहिड़ो हो, तंहिं ते तो शक कयो। मां मञा थो मूं तोखे चुमियो हो, पर तूं पहिरीं ऐं आख़िरी छोकिरी हुईं। तोखां अलॻि थियुमि त सिगरेट छेहम बि न, मां त ख़ाली पाकेट बि हथ में न खणंदो आहे। मुंहिंजी दिलि चवंदी आहे मां तोखे साम्हूं विहारे चवां, नफ़रत आहे मूंखे तोखां, तुंहिंजे ज़ात जी हर हस्तीअ खां, जंहिंखे सवाइ धोखे जे कुझु न ईंदो आहे। ॿुधाए ज़ाना, एॾो झुकंदड़ इंसानु जेको तोखां पिनीअ उहो धोखो करे सघे थो। पर न, तूं छा ॿुधाईंदीअ, साल थी विया तोखे ॾिठे। हाणे हिते समुंड जो किनारो हूंदो आहे ऐं एंडी गिब्स जो आवाज़ु हूंदो आहे, इन माई वर्ड देयर इज़ हेवन ऑन द अर्थ इफ यू आर माई डियर। अली हसन केॾो न सम्झायो, हुन सां ॻाल्हाए त सही, मतां बि ॻाल्हि क्लियर थी वञे, पर मूं हमेशह इनकार कयो। हाणे हुनखे पाण ॻाल्हाइणो पवंदो हली, पर हूअ किथे आई, ऐं जे आई बि त कुझु लम्हा ॾिसंदी रही, कुझु पुछी न सघी हुई। छा चवे हा, सवाइ हुनजे त मूंखे छॾे वञ। उते हुजां हा त मुंहिंजो ग्रुप मूंखे छॾे हा छा। जीअं सरदार मुंहिंजी उजड़ियल हालत ॾिसी चयो हो, हूअ ज़ाना अली ख़ान तोखे मारे वई रज़ा हसनैन। ऐं मुंहिंजी दिलि चयो हुनखे चवां, हूअ त जीआरे वई, कहिड़ी बि हुई, मुंहिंजी बिलव्ड हुई, हुन नाले कुझु न, उहा एॾी त सुठी हुई, उहो मां ई हुअमि, कूड़ो किनो, भला कूड़नि जो मोहबत में कहिड़ो गुज़र। ऐं हूअं बि मूं जहिड़े जज़्बाती इंसान खे मोहबतूं न करणु घुरिजनि हा, भला उहा बि का हयाती आहे जो जीअं उन ॾींहुं तोखे छॾियो त वरी न ॾिठो, पर ॾिसी बि छा कयां हा। तूं अलाए किथे हूंदीअ, अलाए कीअं हूंदीअ, ख़ुदा करे शाद हुजी, ॾिस उहा दुआ अञा बि आहे। रब मिठा हुनखे शाद ऐं आबाद रख, हुन जा ॾुख मूंखे ॾे, खेसि इम्तिहाननि में कामयाबु कर। मुंहिंजी मां ज़ुबान खे चक हणी थो छॾियां, कहिड़ो हक़ आहे मूंखे तो लाइ दुआऊं घुरण जो। तो मूंखे फना कयो त छा थियो, ख़बर अथई तुंहिंजो को बि ॾोह न आहे, मूं तोखे कसूरवार न कयो आहे, ॾोह त मुंहिंजो हो, मूंखे औरत जी ख़बर हुई, पोइ बि मोहबत कयमि। ऐं हींअर बनवास जी हिन कैफ़ियत में सोचींदो आहियां, ज़ाना छा उहो 3 सालनि जो अरसो उन आख़िरी 20 मिंटनि जे बराबरि हो, जंहिंमें मुंहिंजे मुक़दर जो फ़ैसिलो थियो। मां जेको एॾो ख़ुशि हूंदो हुअमि त तूं मुंहिंजे ज़रे ज़रे खे मूंखां वधीक थी सम्झी, उहो एॾो निराश थी वियो जो वटसि कुझु बि त न बचियो। तो मूंखे सम्झी बि अणसम्झ करे छॾियो। काश मां तोखे पाण छॾिया, आम मर्दनि वांगुरु बेवफ़ाई कयां हा। ही छा जो तोखे अञा ताईं पूॼां पियो थो, पाण छॾिया हा त अॼु ईअं कयां हा, पोइ तूं न पूॼी हा। तुंहिंजी मोहबत बि हिननि लहरनि वांगुरु आहे, जेॾी तेज़ीअ सां तो चाहियो हो एॾी तेज़ीअ सां ईंदियूं आहिनि, ऐं जेतिरो जल्दी छॾी ओतिरो ई जल्दी ख़तमु थी वेंदियूं आहिनि। मूं तुंहिंजी हर यादि खे ज़हन खां धिकणु घुरियो, उन हंधि ई न रहियुमि जिते उहो अहसासु थिए हा त हिते के लम्हा हिन सां गुज़ारिया हुआ, हिते हूअ गॾु हुई, हीअ शइ हिन जी हुई, पर पोइ बि त कुझु न वरियो न, सभु कुझु छॾे ॾियां त बि नज़र पंहिंजो पाण ते अटकियो पवे। उहो मां ई त हुअमि जंहिंखे तो चाहियो हो, तोसां वाबस्ता हर शइ खे त ख़तमु कयमि, पाण खे केॾे कयां। ऐं तॾहिं त मुंहिंजी दिलि चवंदी आहे हुन तोखे ख़तमु न कयो आहे रज़ा,
करे हा त पोइ तूं बची को थोरो ई हा, उहा आख़िर में त औरत हुई, ईअं न करे हा त छा वफ़ा करे हा।